IPS Bagan Online Learning a project of Ghulam Raza. अॼु असां हिन सबक में इस्तेमालु करणु सिखंदासीं हैव टू, हैज़ टू, हैड टू, शैल हैव टू ऐं विल हैव टू जो। प्रेज़ेंट टेंस में इस्तेमालु थींदा आहिनि हैव टू ऐं हैज़ टू, ऐं पास्ट टेंस में इस्तेमालु थींदो आहे हैड टू, ऐं फ्यूचर टेंस में इस्तेमालु थींदा आहिनि शैल हैव टू ऐं विल हैव टू। हैव टू ऐं हैज़ टू तॾहिं इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं असांखे मौजूदा वक़्त में को कमु ज़रूरी या मजबूरन करणो पवे। छा ज़रूरी या मजबूरन करणो पवे? कहिड़े वक़्त में? मौजूदा वक़्त में, यानी प्रेज़ेंट टेंस में, प्रेज़ेंट सिंपल टेंस में। जेकॾहिं जुमिले जी शुरूआत में आई, वी, यू, दे या इस्म जमा अचे, यानी घणा नाला अचनि, त उन जे आॾो असां हैव टू लॻाईंदासीं। ऐं जेकॾहिं जुमिले जी शुरूआत ही, शी, इट या इस्म वाहिद सां थिए, यानी हिकु नाले सां, त उन जे आॾो हैज़ टू लॻाईंदासीं। छा लॻाईंदासीं? हैज़ टू। जुमिले जी बनावट हीअं आहे त सभ खां पहिरीं असां सब्जेक्ट रखंदासीं, उन खां पोइ हैव टू या हैज़ टू रखंदासीं, उन खां पोइ वर्ब रखंदासीं, वर्ब जी फर्स्ट फॉर्म यानी वर्ब जी पहिरीं हालत, उन खां पोइ असां ऑब्जेक्ट रखंदासीं। सब्जेक्ट आहे यू। हाणे असां ॾिसंदासीं त यू सां हैव टू थी लॻे या हैज़ टू। हिते थी लॻे हैव टू। यू हैव टू परचेज अ पीसी। तोखे पीसी ख़रीद करणो आहे। सब्जेक्ट आहे यू, इन जे करे असां हैव टू लॻाई आहे। उन खां पोइ वर्ब जो फर्स्ट फॉर्म। शी। सब्जेक्ट आहे शी। हिते असां ॾिसंदासीं त शी सां हैव टू थी लॻे या हैज़ टू। हिते थी लॻे हैज़ टू। शी हैज़ टू क्लीन दी क्लॉथ्स। हुनखे कपिड़ा साफ़ करणा आहिनि। लफ़्ज़ हैड टू माज़ी आहे, लफ़्ज़ हैव टू जो। ऐं हैड टू असां तॾहिं इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं असांखे माज़ी में यानी गुज़िरियल वक़्त में को कमु ज़रूरी या मजबूरन करणो पवे। छा? ज़रूरी या मजबूरन। सब्जेक्ट हिन में कहिड़ो बि अचे, आई अचे, वी, यू, दे, ही, शी, इट, इस्म वाहिद या जमा या को बि फाइल अचे, उन जे आॾो हैड टू लॻंदी। छो जो हिन में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हैड टू हिकिड़ो ई लफ़्ज़ आहे पास्ट सिंपल टेंस में। जुमिले जी बनावट हीअं आहे त सभ खां पहिरीं असां सब्जेक्ट रखंदासीं, उन खां पोइ हैड टू, उन खां पोइ वर्ब, वर्ब जी फर्स्ट फॉर्म, उन खां पोइ असां ऑब्जेक्ट रखंदासीं। ही जी आॾो हैड टू ई लॻंदी, छो जो पास्ट टेंस में सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हैड टू ई इस्तेमालु थिए थो। ही हैड टू लुक आफ्टर दी हाउस। उनखे घर जो समाव करणो हो। यादि रहे हैड टू माज़ी आहे हैव टू या हैज़ टू जो। हैव टू ऐं हैज़ टू जो। लफ़्ज़ हैड टू माज़ी जे बयानी जुमलनि में इस्तेमालु थींदो आहे। माज़ी जे बयानी जुमलनि में, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु बयानी जुमलनि में असां हैड टू इस्तेमालु कंदासीं। द पुलिस हैड टू पेट्रोल द सिटी। दे हैड टू आस्क ओनली वन क्वेश्चन। पुलिस खे शहर जो गश्त करणो हो, उन्हनि खे सिर्फ़ु हिकु सवाल पुछणो हो। शैल हैव टू ऐं विल हैव टू तॾहिं इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं असांखे मुस्तक़बिल में को कमु ज़रूरी या मजबूरन करणो पवंदो, त असां उते शैल हैव टू या विल हैव टू इस्तेमालु कंदासीं। छा? ज़रूरी या मजबूरन करणो पवे। कॾहिं? मुस्तक़बिल में, यानी फ्यूचर सिंपल टेंस में। जेकॾहिं जुमिले जी शुरूआत आई या वी सां थिए त उन जे आॾो शैल हैव टू लॻंदी। जेकॾहिं जुमिले जी शुरूआत यू, दे, ही, शी, इट या को बि इस्म यानी को बि हिकु नालो या हिकु कमु थिए यानी जमा अचे, त उन जे आॾो विल हैव टू लॻंदी। जुमिले जी बनावट हीअं आहे त सभ खां पहिरीं असां सब्जेक्ट रखंदासीं, उन खां पोइ असां शैल हैव टू या विल हैव टू रखंदासीं, उन खां पोइ वर्ब रखंदासीं यानी वर्ब जो फर्स्ट फॉर्म, उन खां पोइ असां ऑब्जेक्ट रखंदासीं।
I सब्जेक्ट आहे हिते असां ॾिसंदासीं त I सां shall have to थी लॻे या will have to थी लॻे हिते shall have to थी लॻे I shall have to make tea मूंखे चांहि ठाहिणी पवंदी मूंखे चांहि ठाहिणी पवंदी सब्जेक्ट जेकॾहिं I या we अचे त उन जे आड़ो shall have to रखंदासीं सब्जेक्ट यू आहे हाणे हिते असां ॾिसंदासीं त यू सां shall have to थी लॻे या will have to हिते लॻंदी will have to you will have to compensate the damage तोखे नुक़सान जो मुआवज़ो भरणो पवंदो सब्जेक्ट आहे यू इन जे करे असां हिते will have to रखी आहे ऐं हमेशह यादि रहे त वर्ब जो फर्स्ट फॉर्म इस्तेमालु थींदो हाणे अचो त have to has to had to shall have to ऐं will have to जा सवाली ऐं नाकारी जुमला ठाहियूं हाणे असां हैव टू ऐं हैज़ टू जा सवाली जुमला ठाहिण सिखंदासीं जुमले जी शुरूआत में असां मददी फेल प्रेज़ेंट सिंपल टेंस जो डू रखंदासीं उन खां पोइ आई वी यू दे या इस्म जमा यानी घणा नाला उन खां पोइ असां हैव टू रखंदासीं ऐं ॿियो हीअं आहे त जुमले जी शुरूआत में असां प्रेज़ेंट सिंपल टेंस जो ॿियो मददी फेल रखंदासीं डज़ उन खां पोइ असां रखंदासीं ही शी इट या इस्म वाहिद यानी को बि हिकु नालो उन खां पोइ असां हैव टू रखंदासीं जुमले जी बनावट हीअं आहे त सभ खां पहिरीं असां प्रेज़ेंट सिंपल टेंस जो मददी फेल रखंदासीं डू या डज़ उन खां पोइ असां सब्जेक्ट रखंदासीं उन खां पोइ हैव टू उन खां पोइ असां वर्ब रखंदासीं यानी वर्ब जो फर्स्ट फॉर्म उन खां पोइ असां ऑब्जेक्ट रखंदासीं जुमलो आहे डू यू हैव टू टाइप लेटर्स छा तव्हांखे खत लिखणा आहिनि हिते असां डू इन जे करे ॾिनोसीं छो जो सब्जेक्ट यू आहे ऐं यू सां हमेशह मददी फेल प्रेज़ेंट सिंपल टेंस जो डू ई लॻंदो आहे शुरू में सवाली जुमला ठाहिण जे लाइ ॿियो जुमलो हीअं आहे Does he have to pay the bill? Does he have to pay the bill? छा हुनखे बिल जमा कराइणो आहे असां हिते डज़ इन जे करे रखी आहे छो जो सब्जेक्ट ही आहे ऐं डज़ जेको आहे उहो प्रेज़ेंट सिंपल टेंस जो मददी फेल आहे हाणे असां हैव टू ऐं हैज़ टू जा नाकारी जुमला सिखंदासीं जेकॾहिं जुमले जी शुरूआत में आई वी यू दे या इस्म जमा यानी घणा नाला अचनि त उन जे आॾो असां डू नॉट हैव टू रखंदासीं ऐं जेकॾहिं जुमले जी शुरूआत में ही शी इट या इस्म वाहिद अचे यानी हिकु नालो त उन जे आॾो असां डज़ नॉट हैव टू रखंदासीं जुमले जी बनावट हीअं आहे त सभ खां पहिरीं असां सब्जेक्ट रखंदासीं उन खां पोइ डू नॉट या डज़ नॉट उन खां पोइ असां हैव टू रखंदासीं उन खां पोइ असां वर्ब रखंदासीं यानी वर्ब जो फर्स्ट फॉर्म उन खां पोइ असां ऑब्जेक्ट रखंदासीं वी सब्जेक्ट आहे वी हाणे असां हिते ॾिसंदासीं त वी सां डू नॉट थी लॻे या डज़ नॉट थी लॻे हिते डू नॉट थी लॻे वी डू नॉट हैव टू एम्प्टी द हाउस असांखे घर ख़ाली नाहे करणो सब्जेक्ट आहे ही ॾिसंदासीं त ही सां डू नॉट थी लॻे या डज़ नॉट हिते ही सां डज़ नॉट थी लॻे ही डज़ नॉट हैव टू ईट बनानास हुनखे केला न आहिनि खाइणा हाणे असां हेड टू जा सवाली जुमला ठाहींदासीं सभ खां पहिरीं असां जुमले में रखंदासीं डिड मददी फेल आहे पास्ट सिंपल टेंस जो उन खां पोइ असां आई वी यू दे ही शी इट या को बि फाइल रखंदासीं उन खां पोइ हैव टू हेड टू खे असां फिराए करे हैव टू रखंदासीं जॾहिं बि असां सवाली या नाकारी जुमला ठाहींदा आहियूं हेड टू ते त उन में असां छा कंदा आहियूं त हेड टू फेराए करे हैव टू में रखंदा आहियूं जॾहिं असां को सवाली जुमिलो या नाकारी जुमिलो ठाहींदा आहियूं
जुमले जी बनावटी आहे त सभ खां पहिरीं असां डिड रखंदासीं, उन खां पोइ सब्जेक्ट, उन खां पोइ हैव टू, उन खां पोइ वर्ब जी फर्स्ट फॉर्म, उन खां पोइ असां ऑब्जेक्ट रखंदासीं। डिड यू हैव टू ड्राइव द कार, छा तोखे गाॾी हलाइणी हुई? यादि रहे त हैड टू खे असां सवाली जुमलनि में फेराए करे हैव टू कर रखंदासीं। हाणे असां हैड टू जा नाकारी जुमला ठाहींदासीं। जेकॾहिं जुमले जी शुरूआत में आई, वी, यू, दे, ही, शी, इट को बि फाइल यानी को बि अहिड़ो सब्जेक्ट अचे त उन खां पोइ असां डिड नॉट हैव टू रखंदासीं। असां नाकारी जुमलनि में बि हैड टू खे फेराए हैव टू करे रखंदासीं। जुमले जी बनावट ईअं आहे त सभ खां पहिरीं असां सब्जेक्ट रखंदासीं, उन खां पोइ डिड नॉट, उन खां पोइ हैव टू, उन खां पोइ वर्ब जो फर्स्ट फॉर्म, उन खां पोइ असां ऑब्जेक्ट रखंदासीं। यू डिड नॉट हैव टू ड्राइव द कार, तोखे गाॾी न हलाइणी हुई। यादि रहे हैड टू खे असां हैव टू में फिराए रखियो आहे नाकारी जुमला में। हाणे अचो त हैव टू, हैज़ टू, हैड टू, शैल हैव टू ऐं विल हैव टू जा जुमला पढ़ूं। We have to accept the challenge. Alia has to marry her cousin. असांखे ललकार क़बूल करणी आहे। आलिया खे पंहिंजे सौट सां शादी करणी आहे। They have to leave country for income. He has to finish the work within 2 hours. उन्हनि खे आमदनी जे लाइ मुल्क छॾणो आहे। हुन खे 2 कलाकनि जे अंदरि कमु ख़तमु करणो आहे। Do you have to learn computer? छा तोखे कंप्यूटर सिखणो आहे? Does she have to sew a new dress for Eid? छा हुन खे ईद जे लाइ नओं वॻो सिबणो आहे? You do not have to learn more about use of have to and has to. तव्हां खे have to ऐं has to बाबति वधीक नाहे सिखणो। He does not have to buy another laptop. हुन खे हिकु ॿियो लैपटॉप नाहे ख़रीदणो। Do you not have to get prize again? छा तोखे इनाम ॿीहर हासिल नाहे करणो? Did he not have to meet us in the life? छा हुन खे असां सां ज़िंदगी में मिलणो न हो? Did we not have to apply for new jobs? छा असांखे नई नौकरियुनि लाइ दरख़्वास्त न करणी हुई? You did not have to kill the snake soon. तोखे नाग खे जल्द मारणो न हो। I shall have to announce the results. मूंखे नतीजनि जो ऐलान करणो पवंदो। I shall not have to replace him. मूंखे हुन खे साॻी ई जॻह ते न रखणो पवंदो। Shall we have to believe him? छा असांखे हुन ते यकीन करणो पवंदो? Shall we not have to participate in his marriage ceremony? छा असांखे हुन जी शादी जी तक़रीब में शरीक न थियणो पवंदो? You will have to set him free. तोखे हुन खे आज़ाद करणो पवंदो। Will they have to talk to us about new project? छा उन्हनि खे असां सां नए मनसूबे बाबति ॻाल्हाइणो पवंदो? He will not have to wait anymore. हुन खे वधीक इंतज़ार न करणो पवंदो। Will she not have to fry fish? छा हुन खे मछी न तरणी पवंदी?